हमरो भाई 3 बेर रहे हम मुखिया, चौथा बेर 55 लाख लगा के मुखिया में भारी बहुमत से हार गए बड़े। बाबूजी के वोट अलगे बनाओ, बेटा के अलग है, सब वोट रउआ बना ले तले नया के हो सरपंच में खड़ा भइल बा। 2 क्विंटल खोसी कटवा दे इलेक्शन के एक दिन पहले, 1 किलोमीटर बढ़ले बाटे, 1 टाली फ्रूटी मंगा दे। अब गांव के पियकड़ माल मार के रेस बड़े सन, दांत में करेजी लगौले कहते कि वोट के दिन वो पी के सुतल बा रौरे दारू। जगावे जाता रहे सरपंच साहब के भाई की उठ काका चलो वोट दो, तो जानता कि यही बेरा भर इज्जत बा हमार। तो कहता कि सुना हमार मुड़ी घूमतिया, एक पेक पटियाला बना के ले ठुमारी कटी तब हम उठा में जा।